घरे बिया। अच्छा रह जा राजा पियावा परदेश पत्नी घर पर फोन करके कहतिया का कहताड़ी कि तू खुकता नाले सोही अभी सब गीते से गाओ तनी के तनी नया मिल जाओ। हां जी जाके के कारले कोही ए उजल बाबा ए बाबा ए बाबा दुख का तानल सही जाके के करा से कोही दुख का तानल सही जाके के करा से कोही दुख का तानल सही जाके के करा से कोही घरे रही के सतावेले वाह भइल बा जवानी बेसंभार भइल बा जवानी बेसंभार भतार मोटी लगनु न आवेले भइल बा जवानी बेसंभार भतार मोटी लगनु न आवेले भइल बा जवानी बेसंभार भतार मोटी लगनु न आवेले या सिमरन जिया वाह क्या बात है ऊपर चाचा कहतिया लड़की अपने तो बस गइले बाहर में जाई के बाकी गावे में मजा आवता साज बाजता वो सुने में मजा आवता इहो सब के सुने में मजा आवता बाकी हमारा भाव देखे में मजा नहीं आवता अबे है भाव के उतारी के हमारे सुनील भैया उतरी अभी आप देख रहे हैं सुमन फिल्म्स के माध्यम से। यहाँ के पुरुष होके कलाकार बनी तो यह पतिया के लेडीज बन के कोना भाव में कौना भाव आई तारा सीखे के चाहिए आई तो सुनील भैया पुरुष हो के यहाँ कनी भाई खातिर वो जोरदार ताली रोरा सब बजा दी बड़ी सुंदर कलाकार वाह लड़का हो के लड़की के भाव हां जी हमारा तो जीवन में ना कोई ना ऐसे कि हमें कला कुट कुट के भरल बा हमनी के का सकत नहीं जा अपने तपस गइले तनी हेने हट जा देखे तो माइयो बहन के अपने मार्केट बनावे के फेरे में बैठू ए महावीर बाबू हट रे पागल आह दादा दादा अपने तपस गइले बाहर में जाई के अरे मन को मर जाई जहर माहुर खाई के अपने को बोल रहिले बाहर में जाइए मन को मर जाई जहर माहुर खाई के ए राजा भीतरिल भइल बाबू खा भीतरिल भइल बाबू खा भतार मोटी लगनु नया भीतरिल भइल बाबू खा भतार मोटी लगनु नया
हाथ में जिया भौजी जिया जोखन के हाथ में याद पिया पिया में लगी वो भीगी रातों में याद पिया पिया में लगी वो भीगी सुनील भैया और कला के जवाब लिखे ना बाकी मेहरारू कहती है का पाछे का करी है ओ जित पिया आई के अरे चूल्ही में बोझ दे